भोजपुरी चैनल पर योग शिक्षक कन्हैया यादव के नमस्कार बा। आज 21 जून है, एकरा के योग दिवस के रूप में मनावल जाला आ पूरा संसार मनावेला। ई पर एगो हम कविता सुनाओ तनी, अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब शेयर कर दिहलो। 21 जून के योग दिवस है, अब मनावा मिल के पूरा परिवार के साथ, सारा संसार के साथ, पूरा परिवार के साथ, सारा संसार के साथ। आज साल के बढ़हन दिन है, मिल के बढ़हन काम कर। आज साल के बढ़हन दिन है, मिल के बढ़हन काम कर। जीवन भर निरोगी रहबा, आसन योग प्राणायाम करा। जीवन भर निरोगी रहबा, आसन योग प्रणाम करा। दोनों हाथे बजावा ताली, भोरवा में टहल के पूरा परिवार के साथ, सारा संसार के साथ। दोनों हाथ बजावा ताली, भोरवा में टहल के पूरा परिवार के साथ, सारा संसार के साथ। कहे कन्हैया याल सत्यागा, उठा सवेरे जोग के साध। कहे कन्हैया याल सत्यागा, उठ के सवेरे जोग के साध। सब संसार जोगमय भइले, सब संसार जोगमय भइले। चला देखाई चल के पूरा परिवार के साथ, सारा संसार के साथ, पूरा परिवार के साथ, सारा संसार के साथ। नमस्कार।